सालोरा जिंदाबाद। डोकरी डोकरा वात कर, कमळी, येर मातो फुटो कतराक, येन डॉक्टर शिडो कतराक। पच वो डोकरान केवणांग, बापू, ई शिडो फिडो काही कोनी, ई कटिंगच वस हलकट कट। म्हणजे वापा पाडे माते, आता मका लगायरो, आता मूंग पेरेरो, एवढती सोयाबीन पेरेरो, ई मोकळो रकाडेरो। उई कट बंद पडगो, पच पाचवो कट निकळो एक। झापुक झुपुक। वन मांडवा कट। ये पुरो बारीक किदे, मध्यमाई हुबो किदे आन। म्हणजे डुक्कर कसो आवच न मांडवा घालच, बिबट्या वटान ले जाय कदा ऊपर आणू। अन सारी गामे माई ऊपर हेट काळो, ऊपर लाल कट, जस का एखादी मुसलमान थूक दिनो और माते पर्या। अन पुरे गामे बुले लोक, कटिंग कुणस छ रे, फॅशन छ, हिजडा कट छू पक्को। मांडवा कट, म्हणजे हेटेन डुकर कोण, मांडवा शेत जमा करन ताळे धुरे आपल्या जाय मेल दिनो। बाई मन काय केरी, ये महाराज बोलरो, ईच कीर्तन। कतरा कीची कीर्तन। रावणेन 10 मुंडी वेत्ती। निकाल बंद के काही भोंगा। चक बंद के भोंगा। पिंकरे ठुटी जरी लान लगाय तरी 2 तास कीर्तन करू। फुकडायचू गे। बाई मन काय केरी, ई पहिल्यांदा देखी बा, ई विचित्र पीस पहिल्यांदा देखी तू, आप डबल देखेस ही मत। हा, नाही तर काही काही बाई मन काय डिलेम देव आवच कस। तार मातेम जुवन आवडी नी। शांती आवला की नाही तो भेटी कोनी। Fair and lovely तारन वर भेट छी 15। Hello, hello. तार डिले माई देव आवच। देव अतरा हलकट सकाई तार मातेन करे तेलेर पत्तो छेन तार डिलेम देव आय। तीन तीन दन हांगोळी करेस नी तू झडीच म्हणजे थंडी छकरन ताणी। अन देव डिलेम आवच। अरे देव आला बाबा अंगात वसंतराव नाईक साहेबाचा जन्म फुलसिंग नाईकेरो छोरा, काय जन्मेन आयो तो हीरा। वसंता गरीबेरो नेता, वसंता गरीबेरो नेता। जन्म फुलसिंग नाईकेरो छोरा, काय जन्मेन आयो तो हीरा। बाबा, ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी, नाही दिलीप महाराज, त्याने पथ्य सांभाळावे। भसा भस पाच पाच छो छो छिच्या पर पैदा करच, हमार काही गलती छे, देवे देन छ। देव असो कुणसो नकामोस तुम्ही याडीन मुंबईन रकाडो न बापेन नागपुरेन रकाडो। कुणसो देव मध्ये माहित बालबच्चा जो कोण रकाडो। अरे, ई सेवालाल महाराज केनच लोगो, केनी भजो मत, केनी पूजो मत। एक बाबो एवढी एक कुणो संस्था छ को बा, वो तो आपण तेरवी करे नी कच। वो काहीच करे। अरे, बंजारा समाज मन आडोई काटे न हुबोई काटे। तरी बाबो DNA original सत्य संत सेवालाल महाराज। दर्शक पिसा आओगे, हम ई पंथ छोड़ दिने, हम वो पंथ में घुसे। बेंडकी छी काई तू? आओ किसमें दर्द भरा है समाज के बीमारी का। देता है सेवालाल दवा उस मरीज को होशियारी का। यह जो बातें भूल गए, फेर फेर दोहराएंगे। अरे घर घर में आबादी देखकर सेवालाल कहलाएंगे। घर घर में आबादी देख। कुठेही फिरा, कोण्याही पंथात जा, काही दुःख छे बाबा, कतीही जाणता लिंबू कांदा खाओ, काही लेणं देणं छे, पण आपणो ओरिजिनल संत सेवालाल महाराज। रपिया कटोरो पाणी वक जाय, गव्हा सोनेर शिंग। थांब ना बे, पहिले साऊंड वाला सुधरून नाही राहिला, आता बोलताही येत नाही, ते आहे घरचंच काम। जना दी तीन जणा मार गाडी कनाय, ईच काही कला महाराज, मग बाई the करूच घेतो ना। आय बरोबर महाराज, दारू जास्त बोलेस कला, मग पहिले तू छोड, मुत पियरो, पदलो कुणक। आप काय उई कोचो काही कीर्तने माई कसो? निलगिरी झाडेनी धसधस शरीर वाढगो पण डोकं चालवा रे, चांगले पुस्तक वाचा रे। जे वात केची उई केना केरो मोकळे पद्धतीती। कमाल था राजा। म्हणजे निलगिरी झाड छ, पण ते जळतही नाही। कारण बाबू आज आपण गडबड टायमिंग सांगता मले तुम्ही। हा, जवळपास बाबू 1.5 घंटार ऊपर आपणो कार्यक्रम रेनी। तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, कारण चलाना हमें नाम गुरु का चलाना। चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना। चलाना हमें ना। संत सेवालाल महाराज, जगद्गुरु बाबू रामराव बापू, संत चापालाल महाराज, अनेक संत है संत दुनिया में, तब तो रही दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना पड़ी। कितना जगत में पाप है अंदाज के बाहर चला, पर संत का ही पुण्य है, जग नीचे आज तक ना ढला बाबू। अबे तोणी बंजारा समाजेर इतिहास सांभळो, सांभळो। इतिहास गोरूरो, शूरवीर लढवारो। ध्यान करो, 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 ध्यान करो। कनोज नगरीरो राज हत्यार, कनोज नगरीरो। सवादस बाबू, 25 डिसेंबर, ख्रिसमस नाताळ, ई सकेन मालम छ, पण तेग बहादुर सिंगेर दोई बालबच्चा जिवंतपणे जमीने भीतेमाई बूर नाके, पण धर्मांतर कोनी किदे बाबो। आणि वो तेग बहादुर सिंगेर मुंडी काट नाके चांदनी चौके माई, तो लकीशा बंजारा नामेरो योद्धा लदणी लेगो आणि वोर मुंडी छिनी काई धड स्वतःर घरेप नाक दिनो न घरच बाळ नाको। करण शीख धर्मेवाळ बंजारा समाजे जर कोई दका गे गुरुद्वारे माई तो पगू येर सारू पडच की बा आमच्या धर्मगुरूची लाज बंजारा समाजाच्या धर्मगुरून राखली। आणि आपण अ साहेब, अ साहेब, अबे तोणी बंजारा समाज केरी बूट पॉलिश करन ताणी स्वाभिमानेती जिवंत रिदो बाबो। पण केरी बूट चाटन मोटो कोनी हो, कारण ई जे लोई छनी, ई मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती। अरे सेवालाल महाराज सुद्धा शिवाजी महाराजेर पंक्ती माईर वेते रे। पण हमार बालबच्चान मालमच छेनी। करण बाबू तांडे तांड जगार काम बाबू। मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती, मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती। बोला शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी, शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। ओ मंगल भव अमंगल हारी, नृप दशरथ अशर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। अरे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान। एक मुखान बोला, बोला जय जय हनुमान। एक मुखान बोला, बोला जय जय हनुमान। दिव्य तुझी राम भक्ती, दिव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया। बालपणी गेलासी तू सूर्याला धराया। हादरली धरणी, थरथरले आसमान। एक मुखान बोला, बोला जय जय हनुमान। बोलो सेवालाल महाराज की, भारत माता की। जय। दारू पिणाऱ्या आपल्या बापांचा छिचापर केरी, कुण बलाय रे? कारण आपण भोंदूगिरी महाराज समाजेन चुत्या बनायवाळ अजे बात पटेनी बाबू, नाही तर काही काही बाई तम गुरु किदे काही? कोनी। महाराजेर गळे माई हार नाको। बोलो लुचाटे बाबा की जय। तुम्ही टाका, पाया लागा बाबाच्या, सुखी राहा, तुमचे लफडे चालू ठेवा। आपणे विषय पावा, कोई कुणशी पंथे माई रो, काई लेणो देणो छेई। बाई, आवाज शांत, कार्यक्रम बंद कर दू, 10 वाजगी। थोडं त्रास वेगो, कार्यक्रम बंद। कारण ई पहिल्यांदा 15 वर्षे माई, पहिल्यांदा 15 वर्षे माई अतरा कमी लोकू माई अन असे माई पेपर चालू। ये माहिती आपण ऑर्केस्ट्रा म्हणजे लावणी, ई कलश बाबू, एकनाथ भाऊ, जमलं। एकनाथ शिंदे साहेब पहिले मुख्यमंत्री, आता उपा तुम्ही। हे आहे मनसे, युती झाली मुंबईत। हे आहे बच्चू कडू, ताशे माई छे न फटा माई छे। शरद पवार साहेब ढिले पडले जराशे। हे आहे बाबू देवा भाऊ। काँग्रेसवाल्याचा हात आहे काय? देवा भाऊ म्हणलं की लगेच झोंबलं साऊंडले। देवा भाऊ। आपण रिटर्न देऊन। हे आहे देवा भाऊ is equal to Ajit Dada. आपल्या जवळ लय कलर आहे। हे आहे प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन। बापू रे, किडनी तांच वाटत। किडनी तांच, किडनी प्रे। हे आहे बाबू एपीजे अब्दुल कलाम साहेब, आम आदमी पार्टी। माईक तू काड्या करून राहिला काय? नाही, राज्यात गडबड केली की केंद्रात शेकल्या गेली। आहे काय ते? तुमची काही गडबड, साऊंड आचोच हो, महाराज बदमाश छ। साऊंड आचोच हो। यात्रा लोक तो बना माईपेर कार्यक्रम। लॉकडाऊन में हमी घर येते, तमी डीजे घर येतो तमारो। हेट मार। उपरे वाले मत मारेस, हेटे वाले मारेस। तम आबा आहे, या, या साहेब, या, या, या। आमच्या बोकांडी वसा। आता झाले ते बशील, बशील, बशील न हूँ। ई नावी समाजाचं वरचा ढिला केला रे निळा। वंचितच आला आता जवळपास। आणि याच्यात बाबू, ये माई कुणशी आवाज निकळच, कारण मन 70 वर्ष डोकरा कंती। बापू, आव काही रिटर्न? ओतच बेस का कोपरा पर्या। 70 वर्ष डोकरा कंती तो बाबू अंगणवाडी माई नानक्या नानक्या बालबच्चा तोणी लोक बसाणू लागच। आणि ही खंजेरीच शेके सवाई वाजेनी। जास्त कडक वेगी पाणी लगावणू लागच, थंड वेगी शेकणू लागच। वसो काही काही लोकूर शेकणू लागच। शेके सवाई तांडे माई हलकट लोक जागे पायीनी। तू कत फररोची रे एकलोच? ओय पिवळा टी शर्ट, ये रे बेटा, शाल देतो एक। ये रे, ये ना बे, ओय ढिली आवल्यात। आहेत नी वो मालमच छेनी, तांडे माई कीर्तने माईती पुस्तक मळच करा। करण ताणी बाबू, ये माईती कुणशी आवाज चालू आपण आब, माळेगाव यात्रा पाहिजे रे। चाल, डान्स आपण ते, लावणी, गौतमी ताई पाटील। हा, हा। ते ईशान डान्सर। हो। चला, चालू होत आहे। रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. तू वापसच नको येऊ। बंजारी समाज माईर गाना देखून दिमाग आवच मन क्या। ए याडी ए। हे बापू रे, म पेलो धणिया गाव छोडी रे। छोडीचीच कशेन? अरे बंजारा संस्कृती, बापू, माफी मांगन बोलू छु। उठू नको बाळा, लघवी आली का याच्यात दे, ढगाला लागली। पाणी थेंब थेंब गळ, बिब्याले लावा जाळ, दारू थेंब थेंब गळ। उठू नाही देत। हा। 22 लाखेर गाडी लेन फररो छु म। पागल छु काई? पुस्तक वापस घेतो, उठशील। मन मालम बाबू, काही काही लोकून मारवाळ कीर्तन, हा, मूळ यादी नाही कसं अंगार वेरीच, जू वेरीच, पण चुपचाप। काही काही लोक तर असे बेटे छ, कनाई भजनेम छे, कनाई बाबू, पण आईनी बाबू, पण आज बाबू, जे आहे ते राहू द्या आता, काहीच करू नका। नाही, नाही, साऊंड जोरदार आहे। महाराज बदमाश आहे। कोणी महाराज? विषयच नाही। तुम्ही टेन्शन नका घेऊ ना हो। लोक काही काही हुबे छ, भारती जाणताणी हुबे छ। झोमरोच तुझे मिरची लगी। मैं क्या करूं? क्या करू म्हणजे थंडीत शेकून घे। विनंती। दुधे साटामाई साखर छ, प्रक्रिया कर। बरोबर? साटामाई साखऱ्या छ, प्रक्रिया कर। दुधेमाई घी छ, मंथन कर। साऊंडेमाई दम छ, आवाज फूक मारन दे। बरोबर? दारूमाई ताकद छ, पीन देख। वसोच बाबो, जगेमाई देव छ। हा, हा, मुद्दा खोडल्या जाते। जगेमाई देव छ, भक्ती कर। भाऊ, तुम्ही प्रयत्न करूच नका ना। मी जसा तसाच बोलतो ना, मले मालूम आहे ना, साऊंड चांगला आहे, मले मालूम आहे। भाऊ, अंकुश भाऊ, तम विषयच मत, जसा आहे तसा राहू द्या ना। लोक मुतन वापस आन बेसरे, पण जारे कोनी घर। का जारे कोनी? कारण आहे, कारण चाबी छ घरे तमाकन। आणि थंडीर मोसम। कत जान बेसिये दरवाजे पर। कना आवच घरी? रामकृष्ण हरी। आता येईन घरी। सक लोक आनंदेती कार्यक्रम सामोरे छ, पण ऊ एकलो मोटरसायकल बेटो। I love you. घुसा बेवडी। कोण काय कीर्तन आवडरोच, दुसरे पेट्रोल चोररोच, हो न, हो न मालम बाबू। आंगेर बोलू, आंगेर बोलू। जे लोक मजुरेर पिसा देईनी, गीता बोधली अर्जुनाला, ग्रामगीता ही सर्व गावाला, राहू नये मागासलेला, म्हणून बोलिला देव माझा। भगवान गौतम बुद्ध सांगू, बाबासाहेब आंबेडकर, कारण इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे रे, घटना लिहून देशा, जगलो तुझ्यामुळे रे। इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे रे। अरे, गाईले टाकलेला चारा कधी वाया गेला नाही। गावडीन किदे जको सेवा कनाई वाया कोनी गी। तुळशीन नाके जको पाणी कनाई फेल कोनी गो। आणि याडी बापेन दिने जे छिचा पर त्रास, कनाई पुचडी आवडा किडा पडनच मरो बाबू। म्हणून स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी। जगात बाबो जगेमाई काव कत जारे तो पंढरपुरेन। कशेन? चंद्रभागाम हांगोळी कराचा। काही वचवती पाप धरावच। याडी बाप कच नाम मत काढ। अरे का रे बाप रे, का रे? डोकरी मार नाम पर सातबारा कोनी करन चलेगी, वोन छेनी काही कोटाम रकाड बेलच आम। अरे, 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 अरे। अन तू कत? पंढरपुरेन। दर एकादशीन चंद्रभागाम हांगोळी करेन। तू तो डुबकी मारे बरोबर बेंडकी गल्लेन चाल लबाडेर पेटेरा। कोण सांगतलं भक्ती? अरे, जनाबाईनं भक्ती केली, सावता महाराजांनी भक्ती केली की कांदा मुळा भाजी। अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाबाई माझी। सावताने केला मळा, विठ्ठल देखी येला डोळा, सावताने केला मळा, विठ्ठल देखी। वसंतराव नाईकेर गोंधळी. आम्ही गोंधळी, गोंधळी, वसंतराव नाईकांचे गोंधळी, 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 गाडगे बाबांचे गोंधळी, आम्ही गोंधळी, गोंधळी, तुकड्या बाबाचे गोंधळी. संत छापालाल महाराजाचे गोंधळी, गावा गावाचे गोंधळी. गावा गावासी जागवा, सारा भेदभाव मिटवा. आता मशीन वाले आले, गावा गावासी.